केबे भाबिचंती आम चारिपाखरे थिबा एई दुनिया आम फोन आम घरर लाइट एसबु केमिति चालुछि गोटे अदृश्य शक्ति एसबुकु चलाउछि आउ सेटा होछि विद्युत। तेबे एहा प्रकृतरे कौन आउ केमिति काम करे आसंतु आजिर एही आलोचनारे विद्युतर मूल कथाकू पूरा स्टेप बाय स्टेप बुझिबा। तबे एही जो अदृश्य शक्ति एहार रहस्य कौन आसंतु एहाकू खोजी बाहर करिबा। एही आलोचना केवल आम जानिबार आग्रह को शांत करिवनी बरं परीक्षा रे आसुथिबा सबु गुरुत्वपूर्ण प्रश्नर समाधान पाई आमको प्रस्तुत मध्य करिबा। अच्छा, सबुठु प्रथमे आसंतु बुझिबा विद्युत स्रोत बा इलेक्ट्रिक करेंट कौन। कल्पना करंतु गोटे नदी रे पानी बोही जाउछि। ठीक सेमिथि गोटे तार भितरे कोटी कोटी छोट कणिका जहाकू आमे इलेक्ट्रॉन कहू सेगुड़िक प्रवाहित होथांती आउ एही इलेक्ट्रॉन मानकर प्रवाह ही हेउछि विद्युत स्रोत। जदि आमे एहाकू वैज्ञानिक भाषारे कहिबा तेबे एक निर्दिष्ट समय रे केते परिमाणर चार्ज प्रवाहित हेउछि ताहार मापकू ही विद्युत स्रोत कुहा जाय। एहाकू मपा जाय एम्पियर ए रे जहाकी महान फरासी वैज्ञानिक आंद्रे मैरी एम्पियरक सम्मान रे रखा जायछि। एई जो छोटो सूत्रटी देखुछंती I = Q/T एइटा हेउछि सबु किछिर मूल। एहार अर्थ हेला जदि आमे जानिबाकू चाहुछे करेंट I केते जोर रे जाउछि तेबे आमकू केवल देखिबाकू पड़िबो जे केते परिमाणर चार्ज Q केते समय T भितरे सेही आस्था देई गला। परीक्षा पई एही सूत्रटी बहुत ही गुरुत्वपूर्ण। आसंतु गोटे छोटो उदाहरण नेबा। धरा जाऊ 5 सेकेंड रे 2 कूलम चार्ज गोटे तार देई गला। तेबे आम सूत्र अनुसारे I हेबो 2 कूलम को 5 सेकेंड रे भाग कले जहा हेबो अर्थात 0.4 एम्पियर। देखिले तो केते सहज। परीक्षा रे एही भली सरल गणित प्रायतः आसी थाए। किंतु गोटे कथा भाबिले ए जो चार्ज गुड़िक से माने निजे निजे तो तार भितरे चलिबेनी किछि गोटे शक्ति तो थिबो जे तांकू ठेलु थिबो ठीक ना। एई ठेला बा चापकू ही वोल्टेज कुहा जाए। चलंतु एहा विषय जानिबा। मन पकांतु सेई पानीर उदाहरण। पानी सबुबेले अधिक चाप थिबा जागारू कम चाप थिबा जागाकू बुई जाए। ठीक सेही परी चार्ज गुड़िक अधिक विभव बा हाई पोटेंशियल थिबा जागारू कम विभव बा लो पोटेंशियल आड़कू जानती और ए दुईटी जागा भितरे थिबा चापर पार्थक्य ही हेउची वोल्टेज जहाकू आमे वोल्ट बा V रे मापि थाउ। एहार सूत्र हेउची V = W/Q। एहार अर्थ कौन? सरल भाषारे गोटे चार्ज Q को ठेलिकी गोटे जागारू आउ गोटे जागाकू नेबा पाई केते काम बा वर्क W करिबाकू पड़ुची ताहा ही हेउची वोल्टेज V। माने जेते अधिक वोल्टेज सेते अधिक ठेला बा शक्ति। चलंतु आउ गोटे उदाहरण देखिबा। जदि 2 कूलम चार्ज को 6 वोल्ट विभवांतर मध्य देई नेबाकू हुए तेबे केते काम करिबाकू पड़िबो। एठी आमे सूत्रकू टिके बदली देबा। W = Vx/Q। तामाने W हेबो 6 वोल्ट गुणन 2 कूलम आउ उत्तर हेला 12 जूल। एबे आमे पहुंचीछे विद्युतर सबुठारु मौलिक आउ गुरुत्वपूर्ण नियम पाखरे जहाकू विद्युतर सुवर्ण नियम भी कुहा जाए। एहा हेउची ओम का नियम। एहा स्रोत वोल्टेज आउ गोटे नुआ जिंस प्रतिरोध एमानुंक भितर थिबा संपर्क को दर्शाए। वाह, बहुत बड़ कथा भली लागुछि किंतु एहार माने बहुत सरल अटे। जेमिति आपण पानी पाइप रे चाप बढ़ेले पानी अधिक जोर रे बाहरिबो ठीक सेमिति जेते अधिक वोल्टेज चाप प्रयोग कराजिबो सेते अधिक विद्युत स्रोत प्रवाह मिलिबो। एतिकी ही कथा। एही संपर्कर गाणितिक रूप हेउछि V = IXR। एठी आसिला आम कहानीर नुआ चरित्र R बा प्रतिरोध। कल्पना करंतु नदी रे पानी जिबा बेले पत्थर गुड़िक जेमिति ताकू बाधा दियंती ठीक सेमिति तार भितरे थिबा पदार्थ इलेक्ट्रॉन रो प्रवाह को बाधा दिए। एही बाधाकू ही प्रतिरोध कुहा जाए आउ एहाकू ओम ओमेगा रे मापा जाए। देखंतु सबु पदार्थ समान नुहंती। एही चार्टरू स्पष्ट जଣା पड़ुची तंबा परी पदार्थर प्रतिरोध बहुत कम तेणु एथिरे करेंट सहजरे जाई पारे आउ एहाकू तार तयारी रे व्यवहार करा जाए। अन्यपटे नाइक्रोम रो प्रतिरोध बहुत बेसी सेथिपई तो एहाकू हीटर रे व्यवहार करा जाए कारण एहा बाधा देई देई निजे गरम होई जाए। अच्छा, जदि आम पाखरे एकाधिक प्रतिरोधक अछि ताकू आमे गोटे सर्किट रे केमिति जोड़िबा? एटा परीक्षा रे गोटे बहुत साधारण प्रश्न। मुख्यतः दुईटा उपाय अछि। गोटे हेला पंक्ति बा सीरीज संजोग आउ अन्यटी हेला समांतराल बा पारालेल संजोग। आसंतु एई दुईटा भितरे थिबा फरक को भल भाबे बुझिबा। ए दुईटा भितरे फरक बुझिबाटा बहुत जरूरी। सीरीज को भावंतु गोटे सिंगल लेन रास्ता
ଯେଉଁଠି ସବୁ ଗାଡ଼ି ମାନେ କରେଣ୍ଟ ଗୋଟିଏ ପରେ ଗୋଟିଏ ହିଁ ଯାଇପାରିବେ, ତେଣୁ ସ୍ରୋତ ସବୁଠି ସମାନ। ଆଉ ପାରାଲାଲ ହେଲା ଗୋଟେ ମଲ୍ଟିଲେନ୍ ହାଇୱେ, ଯେଉଁଠି ଗାଡ଼ି ମାନେ କରେଣ୍ଟ ଅଲଗା ଅଲଗା ରାସ୍ତାରେ ବାଣ୍ଟି ହୋଇଯାଏ, କିନ୍ତୁ ସମସ୍ତେ ସମାନ ଆରମ୍ଭ ଆଉ ଶେଷ ବିନ୍ଦୁ ମାନେ ଭୋଲ୍ଟେଜ ମଧ୍ୟରେ ଥାନ୍ତି। ସିରିଜରେ ହିସାବ କରିବା ବହୁତ ସହଜ, କାରଣ କରେଣ୍ଟକୁ ଗୋଟିଏ ପରେ ଗୋଟିଏ ସବୁ ବାଧା ପ୍ରତିରୋଧ ପାର କରିବାକୁ ପଡ଼େ। ତେଣୁ ମୋଟ ବାଧା ହେଉଛି ସବୁ ବାଧାର ସରଳ ମିଶାଣ ଫଳ। ବାସ୍ ସବୁକୁ ମିଶେଇ ଦିଅନ୍ତୁ। ପ୍ୟାରାଲେଲର ସୂତ୍ରଟା ଟିକେ ଅଲଗା ଦେଖାଯାଉଛି, କିନ୍ତୁ ଏହାର କାରଣ ବହୁତ ମଜାଦାର। ଏଠି ଆମେ ସିଧାସଳଖ ନ ମିଶାଇ ପ୍ରତିରୋଧଗୁଡ଼ିକର ବ୍ୟୁତ୍କ୍ରମକୁ ମିଶାଇଥାଉ। ଆଉ ସବୁଠୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହେଲା, ଏହି ସଂଯୋଗରେ ମୋଟ ପ୍ରତିରୋଧ ସବୁବେଳେ ସର୍କିଟରେ ଥିବା ସବୁଠାରୁ ଛୋଟ ପ୍ରତିରୋଧ ଠାରୁ ବି କମ୍ ହୋଇଯାଏ। କାହିଁକି? କାରଣ କରେଣ୍ଟକୁ ଯିବା ପାଇଁ ଅଧିକା ରାସ୍ତା ମିଳିଗଲା, ତେଣୁ ମୋଟ ବାଧା କମିଗଲା। ଏତେ ସବୁ ତ ବୁଝିଲେ, କିନ୍ତୁ ଏହାର ପ୍ରକୃତ କାମ କ'ଣ? ବିଦ୍ୟୁତ ଶକ୍ତି କେମିତି ତାପରେ ବଦଳିଯାଏ, ଆଉ ଆମେ ଯେଉଁ ପାୱାର କଥା କହୁ ସେଇଟା କ'ଣ? ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା। ଆପଣ କେବେ ଦେଖିଛନ୍ତି କି ଫୋନ୍ ଚାର୍ଜ କଲାବେଳେ ଚାର୍ଜରଟା ଟିକେ ଗରମ ହୋଇଯାଏ? ସେଇଟା ହେଉଛି ଜୁଲ୍ସ ହିଟିଂ। ଯେତେବେଳେ ତାର ଭିତରୁ କରେଣ୍ଟ ଯାଏ, ତାର ପ୍ରତିରୋଧ ଯୋଗୁଁ ତାପ ଉତ୍ପନ୍ନ ହୁଏ। ଆଉ ଟୋଷ୍ଟର ବା ହିଟର ଏହି ସିଦ୍ଧାନ୍ତରେ ହିଁ କାମ କରେ। କେତେ ତାପ ଉତ୍ପନ୍ନ ହେବ ତାହା ସ୍ରୋତ, ପ୍ରତିରୋଧ ଆଉ ସମୟ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। ଆମେ ଯେତେବେଳେ କୌଣସି ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ୍ସ ଜିନିଷ କିଣୁ, ତା ଉପରେ ୱାଟ୍ ଲେଖାଥାଏ। ଏହି ପାୱାର ହିଁ ସେଇ କଥା, ମାନେ କେତେ ଶୀଘ୍ର ବିଦ୍ୟୁତ ଶକ୍ତି ଖର୍ଚ୍ଚ ହେଉଛି। ଏହାର ସୂତ୍ର ହେଉଛି P=V×I, ଅର୍ଥାତ୍ ପାୱାର ହେଉଛି ଭୋଲ୍ଟେଜ ଆଉ ସ୍ରୋତର ଗୁଣଫଳ। ଅଧିକ ଭୋଲ୍ଟେଜ ବା ଅଧିକ ସ୍ରୋତ ମାନେ ଅଧିକ ପାୱାର। ଆଉ ଶେଷରେ ଏଇଟା ହେଉଛି ଆମ ପାଇଁ ସୁପର ସମରି ବା ଚିଟ୍ ସିଟ୍। ପରୀକ୍ଷା ପୂର୍ବରୁ ଏହି ଅଧ୍ୟାୟର ସବୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସୂତ୍ର ଏଥିରେ ଅଛି। ଏହାକୁ ଭଲ ଭାବେ ମନେ ରଖନ୍ତୁ, ଏହା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କାମରେ ଆସିବ। ଶେଷରେ ଏହି ପ୍ରଶ୍ନଟି ସହିତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଯାଉଛି। ଆମେ ଆଲୋଚନା ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ ପ୍ରତିରୋଧକୁ ଏକ ବାଧା ଭାବରେ ଭାବି, କିନ୍ତୁ ଦେଖିଲେ ତ ଏହା କେତେ କାମରେ ଆସୁଛି। ଟିକେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଆଉ କେଉଁଠି ଏହି ପ୍ରତିରୋଧ ଆମ ଜୀବନରେ ଏକ ଉପଯୋଗୀ ଜିନିଷ ପାଲଟିଛି। ବିଜ୍ଞାନକୁ ଏମିତି ହିଁ ଆମ ଚାରିପାଖର ଦୁନିଆ ସହିତ ଯୋଡ଼ିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ।